जोड़सा आमर मातृ माँ सदृश एवं गोटे सुस्थ परिवार गठन करिवारे जने गृहिणी हिसाब से तांको अवदान आज एठी जो वक्ता माने वक्तृता देइचंदी समस्ते ताको आलोचना करचंदी एवं शतायु मनीष से 103 वर्ष बयस रे से स्वर्ग जाइचंदी 100 वर्ष अतिक्रम जो माने करंती समस्त गोटे हमर पुराण अच्छी से माने सीधा सड़क भगवान आश्रित हो जाती भगवान को पाखु चली जाते तेणु सी परिवार को आसीचंती एवं परिवार रे पुओ बो को भल भाव तैयारी करचंती एवं नाती नातुड़ी बो पिला मान को एक सुस्थ परंपरा भितर एक सुंदर परिवार तैयारी करचंती जो आम शालनिया पंचायत केवल नुहे शालनिया अंचल हाटडी ब्लॉक रु बहु लोक आज तांकर एकादश तिथि जोग देइचंदी से माँ भली एवं आज दिन में टिके विलंब रे पहुँचली किंतु तांकर आशीर्वाद कामना करछि भगवान को पाखरे प्रार्थना करुछि जे तांकर आत्मार निश्चित तो सद्गति हब से भगवान के निकट रहिबे ता सहित से आशीर्वाद करंतु जेमिति आम अंचल जो समस्या को लेकिन पुओ लड़ुची नाती भविष्य लड़ब ये अंचल लड़ुची शालनिया पंचायत लड़ुची आम जोन रे लोक मान भितर ये अधिक शिक्षित लोक बहुत शिक्षाविद बहुत आईनिज्ञ लोक एम भितर गोटे एकता आसू जमीती आम अंचल विकास करने आम अंचल विशेष भाव में स्वास्थ्य शिक्षा एवं गमनागमन ये तीनटा उपरे और चाषी जो समस्या बर्तमान देखा देछि ये समस्त समस्या समाधान करने आमको से माँ शक्ति दिंतु जगन्नाथ शक्ति दिंतु। धन्यवाद। अंचल सदैव अनिरुद्ध साह अनिल भाई जेजेमा शतायु महिला विशिष्ट धर्मप्राण महिला जी 103 वर्ष देहत्याग कले आज तांको एकादशी रे श्रद्धांजलि ज्ञापन कलु भगवान तांको मुख्य प्रदान करंतु एवं आम अंचल से जन शतायु महिला थिले बहुत दिन बहुत समय को से देखी तेणु तांकर देहांत रे आम भगवान निकट प्रार्थना कलु जे तांको मोक्ष प्राप्ति हो। हाटडी ब्लॉक रो शालनिया पंचायत रो विष्णुपुर ग्राम रो स्वर्गता जेजमा जुड़सा एकादश क्रिया रे आज मु आसीथिली एकादश क्रिया रे मु महाप्रभु जगन्नाथ को निकट रे प्रार्थना करिबी से भली जने सरल व्यक्तित्व एवं धर्मापरायण महिला थिले एवं आपण भाबंतु 1923 मसीह से जन्म ग्रहण करथिले 2026 रे से शेष निश्वास त्याग कले माने 103 वर्ष से आगे ए संसार को भोग करछन ये छोटिया जिंस नुह छोटिया कथा नुह तेणु से जड़े निश्चित भाव में जड़े भगवान अंशीदार बोली आम भावुचे कहीं केमती आज केमती मृत्युवरण कहार केमती अकाल वियोग हो जाए आगे आम छोट छोट पिला भी चली जाऊँ किंतु 103 वर्ष जड़े संसार भोग कर गोटे बहुत बड़ कथा निश्चित भाव में भगवान आशीर्वाद थिला एवं अनी भाई जो अनिरुद्ध शाह से बहुत बहुत बढ़िया लोक ये अंचल समस्ते जानते जड़े भल समाजसेवी से शालनिया अनेक अवदान रही सब किसी ना कि डेवलपमेंट कम से करने चेष्टा करते आम तांकरी प्रेरणा सब आग को आसीचु तेणु मु तो जेजमा सहित मिसी नी किंतु जो अनी भाई सहित मिसिली मु जापारि कि ये जो कार्य कर जो शैली जो चिंताधारा रही समाज प्रति कि नहीं भल कम करूँ ये कौटी ना कौटी घर को संस्कार से आसी भल जेजमा ठारू से प्रेरित होती तेणु अनेक लोक आज एकादश क्रिया जोगदे आसी आ स्मृति सभा जोपरी भाव गुण गारिमा वर्णना करुले मु जन साधारण महिला हिसाब से आज्ञा मुझे शुणिकिना मुझे एमती स्वभाव से महिला थी मुझे आज्ञा स्तब्ध हो गली बहुत लोग गुण गारिमा कथा कहते केमती से जड़े धर्मपरायण लोक थे केमती से पिला मानू किपरि भाव केमती संस्कार से बढ़ाई तेणु निहाती भाव में महाप्रभु जगन्नाथ निकट में प्रार्थना करी से पुण्यात्मा से जेजमा आत्मा को सद्गति मिलू महाप्रभु जगन्नाथ पाद पद्म आत्मा को रखु। जय जगन्नाथ। जुड़सा एकादश क्रिया उपलक्षे आज मोर किसी वक्तव्य रही जेहेतु से जड़े धर्मपरायण महिला थिले निष्ठावान
କର୍ତ୍ତବ୍ୟନିଷ୍ଠ ଏବଂ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଦର୍ଶ କରିଥିଲେ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ତାଙ୍କ ବିଷୟରେ ଗୋଟିଏ କଥା କହୁଛି, କାହିଁକି ସେ ଧର୍ମପରାୟଣ। ସେ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ପାଣି ଟିକେ ସେ ଧରନ୍ତିନି, କାରଣ ଯେହେତୁ ବ୍ରାହ୍ମଣ ସେ ସମ୍ମାନ ଦିଅନ୍ତି। ବ୍ରାହ୍ମଣ ମାନେ ଯଦି ଆମ ଘରକୁ ତାଙ୍କ ଘରେ ଲାଗିଛି ଯଦି ପାଣି ଆସନ ଖଣ୍ଡେ ଦେବୁ ସେ ବି ବସନ୍ତି ନାହିଁ। ତେଣୁ ତାଙ୍କର ସେହି କୃତ୍ୟଟା ହିଁ ସବୁଠୁ ବଡ଼ ଜିନିଷ। ତେଣୁ ସେଇଥିପାଇଁ ତାଙ୍କ ଗର୍ଭରେ ଗୌରାଙ୍ଗ ନାମରେ ଗୋଟେ ପୁଅ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲା ଏବଂ ତାଙ୍କଠାରୁ ଯେଉଁ 3ଟି ପୁଅ ଗୋଟେ ଝିଅ ଜନ୍ମ ହେଲେ ସିଏ ବି ଅତି ଧର୍ମପରାୟଣ ସେବାବତ୍ସଳ। ତେଣୁ ଭଗବାନ କରନ୍ତୁ ସେମାନଙ୍କୁ ସେଭଳି ଦୀର୍ଘାୟୁ କରି ଏବଂ ତାଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟନିଷ୍ଠ, ସେମାନେ ବହୁତ କର୍ତ୍ତବ୍ୟପରାୟଣ ଏବଂ ସେମାନେ ଏ ସମାଜରେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ। ତେଣୁ ମୁଁ ବା ତାଙ୍କ ବିଷୟରେ ଆଉ କିଛି ଅଧିକ କହିବି ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ କଥା କହିବି, ଆଜି ତ ଏକାଦଶ କ୍ରିୟା ଏବଂ ଦୁଃଖଦ ଦିନ ସେ ଚାଲିଗଲେଣି, ଆଜି ସ୍ୱର୍ଗପୁରରେ ରହିଲେଣି। କିନ୍ତୁ ଦିନେ ସେ ଜଣେ ସେ 2 ଦିନରେ 2 ଦିନ ଗାଧାନ୍ତି, ଗୋଟିଏ ସକାଳ ସମୟ ଏବଂ ସନ୍ଧ୍ୟା ସମୟରେ। ଦିନେ ତାଙ୍କର ବୟସ ହେଉଛି ବର୍ତ୍ତମାନ 90 ବର୍ଷରୁ 100 ବର୍ଷ ଭିତରେ, 2 ମାସ ଭିତରେ ସେ କେବେ ବାହାରକୁ ଆଉ ଯାଇପାରିଲେ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଯେବେ ଯାଉଥିଲେ ସେ ଦିନରେ 2 ଥର ଗାଧୁଥିଲେ। ମୋର ମନେ ଅଛି ଆଜି ସେ ଚାଲିଗଲେଣି, ଦିନେ ସେ ଗାଧେଇକି ସନ୍ଧ୍ୟା ସମୟରେ ଆସୁଛନ୍ତି, ଶୀତ ଦିନ। ମୁଁ ଜାଣିକି ତାଙ୍କ ଆଗରେ ଟିକେ ଠିଆ ହେଲି। ଠିଆ ହେଲି ଏଠୁ ସେ କହିଲେ, ଉଠବେ ଟୋକାଟା, ମୋତେ ଶୀତ ହେଲାଣି। ମୁଁ କହିଲି କାହିଁକି ଶୀତ ଯଦି ଲାଗୁଛି କାହିଁକି ଗାଧୋଉଛୁ। ଏଇଗଲା ତାଙ୍କର କିମ୍ବଦନ୍ତୀ। ତେଣୁ ତାଙ୍କ ବିଷୟରେ ଆଉ କ'ଣ କହିବି। ମୁଁ ଏତିକି ଭଗବାନ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ଯେ ତାଙ୍କର ଅମର ଆତ୍ମାର ସଦ୍ଗତି ହେଉ, ଏହା ହିଁ ମୋର କାମନା। ମୁଁ ଅନିତା ରାଣୀ ଦଳେଇ, ମୁଁ ବିଷ୍ଣୁପୁର ଗ୍ରାମ ନିବାସୀ, ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ସାଗର ସାଙ୍କର ପୁତ୍ରବଧୂ ଏବଂ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଅନିରୁଦ୍ଧ ସାଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ, ଆଉ ସ୍ୱର୍ଗତ ଶ୍ରୀମତୀ ଜୁଳ ସାଙ୍କର ନାତୁଣୀ ବୋହୂ। କ'ଣ କହିବେ ତାଙ୍କର ଆଜି ସ୍ମୃତିଚାରଣ ସଭାକୁ ନେଇ କ'ଣ କହିବେ? ମା ଜଣେ ବହୁତ ଜ୍ଞାନୀ, ସେ ସମୟରେ ସେ 7ମ ପାସ୍ କରିଥିଲେ, ବହୁତ ପୁଣ୍ୟବାନ, ବହୁତ ମାନେ କର୍ମବୀର। ସିଏ 102 ବର୍ଷରେ ସେ ଗଲେ। କୌଣସି ଆଖି କାନ କି ଦାନ୍ତ କୌଣସି ରୋଗ ତାଙ୍କର ନଥିଲା କି ମାନେ ଆମର ବରଂ ଚୁଟି ପାଚି ଯାଇଛି, ସେ ଯେତିକି ବୟସରେ ଗଲେ 102 ବର୍ଷରେ ତାଙ୍କର କୌଣସି ପ୍ରକାର ଗୋଟେ ରୋଗ ନଥିଲା। ଆମ ପାଖରେ ଆମେ ଦେଖିନୁ କି ଡାକ୍ତରଖାନା ସେ କେବେ ଯାଇନାହାନ୍ତି, ଜ୍ୱର ଟିକେ ତାଙ୍କୁ ହେଇନି। ଆଉ ବହୁତ ଧର୍ମପରାୟଣ ମହିଳା ଥିଲେ, ସେ ଧର୍ମକୁ ନେଇକି ସବୁବେଳେ ବିଶ୍ୱାସ ତାଙ୍କର। ଦିନରେ 2 ଥର ଗାଧନ୍ତି, ମାନେ ଦିନରେ 2 ଥର ଗାଧାନ୍ତି ନୁହେଁ, ସେ ଶୌଚ ହେବେ ମାନେ ଯଦି ଝାଡ଼ା ଲାଗିଲା ତାଙ୍କୁ ସେ ଗାଧୋଇକି ପଶି, ସେ ଯେତେ ରାତି ହଉ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନିରାମିଷାଶୀ ସିଏ। ଆଉ ମଲାବେଳେ ବି ଆମିଷ ଟିକେ ମାଗି ନାହାନ୍ତି କି ଖାଇ ନାହାନ୍ତି। ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତ ଆପଣ ଏମିତି ଭାବୁଛନ୍ତି ଯେ ତାଙ୍କର କର୍ମଟା ଯେଉଁ ଭଲ କର୍ମଟା କି ପୁଣ୍ୟମାନ କର୍ମଟା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ତାର ଇଫେକ୍ଟ ପଡ଼ିଛି? ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ତାଙ୍କ କର୍ମ ବଳେ ତାଙ୍କ ପୁଅ ବୋହୂ, ତାଙ୍କ ନାତୁଣୀ ନାତି ନାତୁଣୀ ବୋହୂ ସମସ୍ତେ ସୁଖରେ ଅଛନ୍ତି। ତାଙ୍କର କର୍ମ ପାଇଁ ସବୁ ସୁଖରେ ଚାଲିଛି। ଆଜି ଏତେ ବଡ଼ ଦିନଟେ, ଏତେ ଲୋକ ଖାଇଲେ, ଜଣଙ୍କର କର୍ମ ଠିକ୍ ଥିଲା ବୋଲି ଏତିକି ଲୋକ ଖାଇପାରୁଛନ୍ତି। ଆରେଞ୍ଜମେଣ୍ଟ ଠିକ୍ ସେ ହେଇପାରିଛି, ସବୁକିଛି ଠିକ୍ ସେ ହେଇଛି। ଏମିତି କିଛି ସ୍ମୃତି ଥିବ ଯେଉଁଟାକି ଆପଣ ସାରା ଜୀବନ ମନେ ରହିବ? ହଁ, ମୋତେ କହିଥିଲେ ଗୋଟେ କଥା, ଯେବେ ମୁଁ ବିଛଣାରେ ପଡ଼ିବି, ଯଦି ମୁଁ ଜାଣି ନପାରେ ଅଜାଣତରେ ଯଦି ମାଗିବି ତତେ ଆମିଷ ଟିକେ ମୋତେ ଦେବୁନି ମୋ ତୁଣ୍ଡରେ, ସେଇଟା ମନେ ରଖିଥିବ। ମୋତେ ଏଇଟା ଭଲ ଲାଗିଥିଲା ତାଙ୍କୁ। ମୁଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନିରାମିଷାଶୀ, ସେ ମୋତେ ମାଗିଥିଲେ ସେଇ ଜିନିଷଟା। ଦେଇଥିଲେ ଆପଣ? ନା, ମୁଁ ତ ଆମିଷ, ସେ ମାଗି ନାହାନ୍ତି, ତାଙ୍କ କାମରେ ବି ତାଙ୍କ ନାତି ବି କରେଇ ଦେଇନାହାନ୍ତି।